सुमीरा नामा सझिया भोरे से गणेश जी को बानी के कबो बोला कल शाम के हमने के बोलाई सो हां कहू आ उहे आइले बरले बानी अबे बरा फिर हमने के बुलावल जाई तो गौरी के लाला नामा के करी सुमीरा नामा सझिया भोरे से गौरी के लाला नामा के करी सुमीरा नामा सझिया भोरे से पूजा करत बीतल सगरी उमरिया पूजा करत बीतल सगरी उमरिया देवी दर्शन बाबा थोर पूजा करत बीतल सगरी उमरिया देवी दर्शन बाबा थोर कहाँ बानी मालिक अरविंद मदेशिया जी अमलिकाएं अब जब भगवान गणेश के पूजाई होता तो जब पूजाई चाहिए जगह पंडित जी के गणेश पूजाई दनी होगा व्यासो जी के गणेश पूजाई भय तो हमारा आवाज सुनत नहीं तो गणेश पूजाई भेजवा दी एक बाद हमनी के सोहर गावल जाई तो गौरी के लाला नामा के करी सुमीरा नामा सरिया भोरे से गौरी के लाला नामा के करी सुमीरा नामा सरिया भोरे से पूजा करत बीतल सगरे पूजा करत बीतल सगरे उमरिया देवी दर्शन बाबा थोर पूजा करत बीतल सगरे उमरिया देवी दर्शन बाबा थोर बबनी के नाम का रलो लड़की शिवानी बबनी के तरफ से भगवान गणेश के पूजाई में हाजिरी लागल भगवान गणेश के कृपा हमरा बबनी पर बन रहे और जकार्ता मालिक अरविंद भैया से कहो भौजाई से भी कहो कि गणेश पूजाई लागला तरवा आवाज सुनत हो कि तो गणेश पूजाई भेज दी बबुआ तो हमरे बना तोहरे बना जे भी ऐजा जुटल बा सबका घरे मंगल होखे सबका पर भगवान गणेश के कृपा होखे इहे कहल जाई अब कोनो जरूरी नहीं है गणेश पूजाई अरविंद भाई दी हैं जेकरा मर्जी करे उदय सकता आ काहे कहब हम काहे के बाबा सबका पर दया दरसाई बाबा सबका सबका पर दया दरसाई बाबा सबका धबर मत पीटो रुपया आवे तो बंद करो माल आवे तो नाल बंद करो 10 टकिया पर नाल बंद कर दो 20 टकिया पर बेंजू अब 50 पर झाल बंद कर दो और 100 रुपया मिल जाए हम प्रोग्राम बंद कर दो आदर्श बाबू के तरफ से 51 रुपया भगवान गणेश के दरबार में हाजिरी लागल और जकार्ता मालिक अरविंद भैया के तरफ से हजारों हजार पुरस्कार तो भाई तो भेज दले भौजी अभी ना भेजली अब बातवालो रवलो पैसा नहीं खिलो ले रवो दिलो खाली हासता नहीं रोज बैठ के अरे यार सोहर पर माता बहनी से ले आई सोहर बाकी है क्या बबुआ तो सबका पर दया दरसाई सबका पर दया दरसाई ए बाबू तार नाव का हो लइका खाली फूले लेबो कुछ मालो दो ई कहां नंबर देते रे 5 टकिए बाबू पैसा मौसा के दे दो मौसा के दो पैसा रमेश शाह जी भैया की तरफ से 51 रुपया आशीर्वाद दो बाबू दो का नाम होता क्या नाम है बाबू बहुत तरह मौसा पैसा ले लो वाह वाह लइका बहुत होशियार बा मौसे पकड़ बा काजू होतर कुछ होतर का चली बबुआ के तरफ से बहुत बहुत पुरस्कार एक और बाबू कौन दलहन
सूर्यांश बाबू की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। सूर्य खान तू कब अर्जुन बाबू के माता जी की तरफ से 51 रुपया आशीर्वाद आई। माता रानी से प्रार्थना रोबांगना के सुहाग द्वारा के भाग चम चम चमकत रहे। ई है निहोरा करो ए बबुआ। ललन शाह और राजकुमार जी की तरफ से 51 रुपया पुरस्कार। वहाँ के परिवार से परिवार मंगलमय रहे, सबे सुख संपन्न रहे। ई है गणेश जी से निहोरा करो तोरा मंगल के दाता कहाई दे कहा नहीं बाबा मंगल मारो साई दे तो रंजन निराला सौरभ पूजे अरे पौवे के भावे से तो रंजन निराला सौरभ पूजे पौवे के भावे पूजा करो तभी तो सगरो मरिया पूजा करो तभी तो सगरो मरिया तेरी दरस पूजा करो तभी तो सगरो मरिया तेरी दरस